एक्शन। जल्दी मत की नहीं तो जल्दी आना चले तो जल्दी चला आना जल्दी चौकी चल में घुस कथी भेले कोन बात जेकरा में टिकला तो लिए ना वो आइबला हले पीठे पर हमला आइब्रोले पीठे पर रे सर धुवारे टुनकी वाला रे बजार खसुआ रे एक तो 4 घंटा पर में ए लग हां एला तो वो आफत लइए क आइ तोरा के कल को देखा के तोरेला चुरा के ना तोरते कोनो अपना बाप के जिला चले कोनो अपना बाप के जिला चले गए जाके तो लिए ये हम अपना भल तो चलाइए को तोले चलिए लेकिन वो हमरा देख गेले ना तो हमरा खिंगाले केकरा में तोरली से खिंगारे हो गे धोलवा के काने हो धोलवे के काम तो ले चलिए लेकिन चला के देख गेलो हमला के दाई के ढोरवा बुरवा में बाप रे बाप बुरवा तो बड़ खतरनाक है तोरा सब के छल ओकरे छलो मिलल गाछिया जे चल गेले का ढोरवा बुरवा में तोरल के दाई ना जाने की होते नहीं होते से नहीं जानी बुरवा की